जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर चैनल डोमन सीजी ब्लॉग आप मन के स्वागत संगवारी हो। अभी हमन एक नवा ब्लॉग, कैसे सब झन बैठे हन अउ संगवारी हो, अभी कहाँ जात हन? हमर चंद्रिका बहिनी के टिकावन टिके बर जावत हन संगवारी, हमर बहिनी के मतलब बढ़िया टिकावन दे बर। तो संगवारी हो, ये दे हमर गौटनिन जी हे अउ दोनों झन चले, तो हमन मस्त बढ़िया चलत हन। हमर ये दे संगवारी हो, राम राम भौजी का हाथ। तो चलो संगवारी हो, चलथन, ठीक है, हमर बढ़िया चंद्रिका बहिनी के। हाँ भाई, हाँ हाँ। तो ये दे, मतलब चलो चलथन। संगवारी हो, ये दे हमर गौटनी जी तैयार, अउ हमर छोट, ये देख मंझली बहुरानी, ओ बहुरिया, ये दे संगवारी हो, आज पहली कैमरा में आवत हे, दे बिजी हे बिचारी ह, अउ बहुत सारा मैं दे, ये दे, अउ तो चलो। तो संगवारी हो, चलो मस्त बढ़िया हमर चंद्रिका बहिनी के मस्त बढ़िया टिकावन उकावन टिकथन, अउ आप मन ला भी दिखावत हन, ठीक है? तो चलो। अरे ददा रे। अरे यार, तू यहाँ लेट कर दे, हमेशा लेट कर देते हैं। चलो, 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 आ जाओ। अपने वाला बनाइए। संगवारी हो, ये दे, सब्बो झन हमर बहिनी हे, ये दे टिकू। ओहो, भाई साहब। तो चलो, चलथन संगवारी टिके बर, ये दे। दिया है हाथ किसी ने, दो दिन की गीत विदा की गाती सखियाँ। अभी जो है संगवारी हो, वो हरे राजा बाबू, हमर दूल्हा राजा जो टिकावन टिकत हे, पूरा आप मन ब्लॉग देखे हो हमर राजा बाबू के। देख सकते हो मस्त बढ़िया पैर में सांटी या पैर पट्टी जो भी है पहनावत हे मस्त बढ़िया। अरे महाराज मंत्र वंत्र घलोक पढ़त हे अउ संगवारी हो मस्त बढ़िया राजा बाबू हमर राजा भैया मस्त बढ़िया टिकावन विकावन टिकत हे। ओकर बाद हमू मन टिकबो संगवारी हो। तो चलो देखथन, बने रहो ब्लॉग में। देख सकथो, दीदी ह पायल पहिनावत हवे बहिनी ला। अभी भांवर होही, आगे के रस्म रिवाज। अउ हमर भैया भाभी मन जावत टिकावन टिके बर। ये दे दुल्हिन के छोटे भाई गे हे संगवारी हो, वीडियो बोल दो, टिकावन टिके बर। ओदे अपन बहिनी ला कमरबंद करधन देवत हवे, है ना? अभी बैठे हे तो पहिना नहीं सके, तो हाथे में धरावत हवे। वाह। मैं करात हूँ थोड़ा का वीडियो से। हमर भैया भौजी के बारी आगे संगवारी हो, टिकावन टिके के, अपन बहिनी के में टिकावन टिकत हे। यहाँ दे हमर दीदी हा, है ना, ये देखो। ये तो हमर एक झन दीदी अउ। हाँ? कौन आ गए हम लोग के? लोकेश ओझा। हाँ, तो संगवारी हो, भैया भाभी मन टिकावन टिक डरिस हे दे, है ना? हाँ, तो हमर दीदी भी चल दिस हे, हो गए। तो संगवारी मस्त बढ़िया, हमन दोनों झन बढ़िया ब्लॉग व्लॉग मस्त बढ़िया टिकावन उकावन टिकेन। वही दे, हमर बहिनी मन के दे, देख सकत हो, ये दे। अउ मोर राज रानी बहिनी ये दे। बड़ी माँ, ये। ढेढ़िन मन। चल, फोटो क्लिक कर। ले देखो। मोबाइल में क्लिक कर दे। ओ वाला हरे मोर, ओ वाला। ए, मोले ना। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। लेना का सही। अच्छा। फ्लैश ऑन करके क्लिक कर दे। चल भाई। ले चल। तो संगवारी मस्त बढ़िया दे टिकावन उकावन मस्त बढ़िया टिक दे रे। हाँ, ये दे, हमर बहिनी मन के, ये दे, एती बर। तो चलो, एती बर, ये दे, सब झन हवे। तो चलो। तो संगवारी हो, ये दे, सब झन घर के मन टिके न, अउ हमर ये दे, दीपक भैया आवत हे, ये दे, मस्त बढ़िया टिके बर। हाँ, ये पाली ऊपर का पाँच बार मिला। हरि ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम रविना मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि संगवारी हो, टिकावन के मस्त बढ़िया रसम ह खतम हो चुके हे। अब एती बर कुछ कुछ रसम अउ चलत हे बे, देख सकथो ये दे। तो चलो देखथन, अभी बहुत सारा कुछ कुछ रसम भी चलही छत्तीसगढ़ी परंपरा के। तो चलो देखथन, मस्त बढ़िया आनंद लेथन संगवारी, ठीक है। हाँ, ओकर नरिया ले पकड़ ले। नहीं हो, अच्छा नहीं दिखे, अंधियारा अंधियारा। संगवारी हो अभी। कन्या विवाहे कर्मणि हेत्वर्थे पंचम प्रदक्षिणार्थे हेत्वर्थे लाभार्थे हेत्वर्थे अखंडायां श्री महादेवी तं शुभं भवेतः। गिरा दिया। हाँ, और कुड़हल गिरा दो फिर। ओम पंचम प्रदक्षिणार्थे हेत्वर्थे चला दे। ओकर पहले सुपली उठा ले बेटा, भाई। ओम हरि ओम अखंडाय श्री महादेव अखंडाय इदं नमः। पूजन ओम अखंडाय इदं नमः। श्री षष्ठम प्रदक्षिणार्थे हेत्वर्थे महादेवी शुभं भवेतः। इधर हाँ, छह बार घुमा दे। अद्य कन्या विवाहे कर्मणि हेत्वर्थे षष्ठम प्रदक्षिणार्थे हेत्वर्थे अखंडाय इदं नमः। जल अभिषेकार्थे हेत्वर्थे यं श्री तं संप्रदेत भवन्तु। छह ठो लेके साथ में। षष्ठम प्रदक्षिणार्थे हेत्वर्थे तं शुभं भवेतः। 3000 कहात का, 3000। जूता ला चिटोपोट नहीं करत हे। वो जान तू रे, हाँसी कैसे दूल्हा डौका जूता पहन के गे रहिस तो चप्पल पहन के आवत हे। दूसरा जूता ला लेबो। कहाँ ले? पुराना जूता नहीं पहने दूल्हा डौका हा। ले, ले चल। 1000 एक दे दे। 3000, 3000, 3000, 3000। जल्दी गिनो, 3000, 3000। 3000, 3000, 3000, 3000। नहीं, 1000 में क्या आथे? कुछ नहीं हो। हमन थम्स अप नहीं पिए। अउ का? अउ दे लाबे। 1100। 1100। कतका तल गिन गिन? पैसा गिना थे, पैसा। पहली जाना तो दे। अच्छे होई हो तुम। 1100 है तो। अच्छे होई हो तो। हाँ, कम से कम 2000, कम से कम 2000 ला दे, 2000 ला दे, 2000 ला दे। अउ दे ना, बढ़ाना, पैसा बढ़ाना। हो गए, चल पहन दी। अरे पहिरा था, तेकर से दिया, जूता पहना, जूता। हाँ, ले, देवत हे, देवत हे, पैसा निकालत हे, दूल्हा निकालत हे, निकालत दिही तरस खा गे। चल, आ जा, चल। हरि ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गणध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष। संगवारी हो, अब सिंदूर दान होही। और तो सामने, सामने लगे। ऐसे छह बार माथा में लेना, पूरा होती चेची तक। कहीं दिखते छह बार माथा से, माथा से। कहीं दिखते नहीं है वो, जाओ। संप्रदे भव हरि ओम। ओम अखंडायम श्री महादेवी अखंडायम विवाह कर्मणे श्री महालक्ष्मी विवाह कर्मणे अखंडायम कन्या निवारार्थे कन्या सिंदूर दानार्थे समर्पयामि। जय। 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 ये है ना, वो ढक्की करी तो मउर ला निकाल ना, मउर ला। मउर ला निकाल पहले। शतम अंजलि है। ओम शतमो अंजलि अनुसूया देव समाहितायाम अनुसूया देव इदं तमंतम शुभम भवेत। गिरा दे हा। हो गे, तो हाँ लग खींचना। अभी बैठे रहा, अउ लगी तो सात बार अभी। सब समागत, यानी जतका कुटुंब परिवार के बीच में। हलिया जेन हे तेन कहिथे कि आप मन तो अपन घर से आए हवा, लेकिन ये कहथे कि मैं आपके अर्धांगिनी बनत हूँ। जेन प्रकार भगवान शंकर भगवान ह पार्वती स्वीकार करे रहिस हे, लक्ष्मी माता ह विष्णु भगवान ल स्वीकार करे रहिस हे, वही रूप अनुसार आज मैं आप ल स्वीकार करत हूँ। अतः मैं अर्धांगिनी बनत हूँ आप मन के। तो मोर पहली ये है कि तीर्थ वृद्धापन कर, अगर कहीं आप मन तीर्थ भ्रमण करिहा, कहीं तीर्थ बरत जाहा, तो वो बीच में मोला साथ में लेके चल देहा, तो आप मन के मैं अर्धांगिनी बनिहा कहत हे। दूसरा वचन का कहत हे? हव्यम प्रदाने च यम, थोड़ा कन झुका ले यार। हरि ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गणपति मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि ओम। बोले लक्ष्मी नारायण भगवान की। अउ माला है, रुक जा, एक ठो माला देना, वो निकाल के दे दे रहा। हाँ, वो है यार, एक। ओम हरि ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गणपति मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि ओम। बोले लक्ष्मी नारायण भगवान की। हरि ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गणपति मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि ओम। गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारिकरं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। बोले उमापति महादेव की जय। बोले लक्ष्मी नारायण भगवान की जय। बोले गजानन स्वामी की जय। हमारे फाइनली हमर ना बढ़िया दुकान हो गए। और ये जो माता रानी हमारे इष्ट देव भी देवता के थे बढ़िया। संगवारी हो, मोर बहिनी चंद्रिका जावत हे संगवारी हो, विदा होके ये दे। अब मैं का, चलो, तो संगवारी हो दे। अउ हमर छत्तीसगढ़ी परंपरा में कुछ कुछ हे दे, एमे रथे रसम, ये वाला रसम हे, तो चलत हे संगवारी, तो चलत हे। तो संगवारी हो, ये दे मोर बहिनी चंद्रिका ह जावत हे मस्त बढ़िया हमर घर ले विदा होके। ये दे। तो संगवारी हो, मोर बहिनी जात हे विदा होके। आप मन से दुआ हे, सब्बो झन बढ़िया बढ़िया दुआ दू, बाय बाय। ये दे, सब्बो झन जावत हे संगवारी हो। तो चलो, चलथन हमू मन संगवारी। अउ अभी करीबन बजत संगवारी कम से कम 2 बजत हे। अउ मोर बहिनी अभी विदा होइस हे, काबर के दिन गुरुवार बुधवार वाला कुछ नियम होथे, अउ वो वाला सिस्टम रहिसे, तो कोई बात नहीं, महू ल नींद आथे, काबर कि कल रात भर जागे रहेंव, आप मन ल पता हे। अउ राजा बाबू के हमर पूरा ब्लॉग देख के आप मन इतना मया देव, भर भर के कमेंट, मतलब मया देव, एकर ले बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। आँखी में ये देखत हो नहीं, जैसे नान नान होवत हे, अउ के कल से जगत हो, तो ओतेक ज़्यादा ना का गोठिया भी नहीं सकत हो। अउ आज भी थोड़ा से बैठ गए हे, तो कोई बात नहीं। चलो संगवारी हो, ये वाला वीडियो बस अतके देर तक रखथन। अउ वीडियो कैसे लगिस कमेंट बताओ, अउ बढ़िया लगिस हो तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। मिलते संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय।